हम जौनवा सिंगर से बात करौनी मिलौनी यानी कि हम लेके चलनी आज आशा भोजपुरी चैनल पर गावे खातिर आई बनी यहाँ के हमार माननीय विद्यार्थी सबसे प्रेमी पुत्र और उफरत एक फूल के कली के समान गोलू सिंह भोला जी जे कि यहाँ के परम आदरणीय बिहार के श्री तबला वादक श्री प्रमोद कुमार बद्री जी के चाहेता और एक खूब सुंदर उभरल कली के समान जिस सजौनी प्रमोद कुमार बद्री जी आज यहाँ के सामने लेके खड़ा कर बनी। बहुत ध्यान से ये बालक का आशीर्वाद दुलार प्यार हुआ देवे आशा भोजपुरी चैनल के जे सब्सक्राइब ना करी सब्सक्राइब करी कमेंट करी और लाइक करी बाद में बोलो जय भोजपुरिया आशा में हमनी के अजाई बन जाए भैया। अजय माई के कृपा होला तो लोग पहाड़ पर चढ़ेला आ पहाड़ पर चढ़ के लोग उतर जाला, यही माई के कृपा होला। बाकी कोनो भी शुभ कार्यक्रम करे से पहले वो बाबा के महेश के नंदन के नाम लियाला। ये गौरी के लाला राउर हाला बसगरो बिघना विनायक सिद्धिदायक गणेश जी केहू ना भेटाई हा भागवत के लिखे के व्यास जी के भैनी सहायक लंबोदर गजानन एक दंतयंत नाम के मोदके से होला राउर खायक गणेश जी दया के नजार तनी फेरिए महेश नंदन हमरो के बना दी कोनो लायक नाल पर हमरा संवर्ग करते नहीं हमार गुरु जेकरा वजह से हम ये हारमोनिया पर दो अक्षर गावे के सिखनी के तरफ से हम दो अक्षर गावे के सिखनी। आई कहे बाबा एगो लइका माई के दरबार में गइल बा बाबा माई से कहता कि ये माई बड़ा देर से असरा लगइले बनी ये माई बाकी आवत कहे नहीं खूब बहुत लइका अरे कि काहे नहीं खू आया बताए मरिया अरे लइका
प्यार में खिड़की आज जब पलटी को बोलना होके तो ना लगेगा अरे बाबू सुनीला की माँ बहुते पुरानी हमारा कोताया अरे तू काली माई बेटा लगाई के लालासा कमरा के मरदम भइले बानी कलासा लगाई के लालासा कमरा के मरदम Oh,